प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। तोला का होगे। कइसे नइ भजत हो? त गा। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कुमारी मन दोनों झन मनुष्य योनि पति पाए बर शिव जी ला आराधना करत हे। ई बात ल लोमस ऋषि महाराज लव अउ कुश ल बताए लगे, बेटा, तुंहर मन में जइसे प्रेम हे ओकर प्रति ना, त ओकरो मन में प्रेम हे, शिव जी के आराधना करत हे कि हमला मनुष्य योनि पति मिले कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दया कर देतेव प्रभु, नागलोक में हमन कइसे प्रवेश करबो? एक काम करो, शिव जी के आराधना करो। त कहाँ जाबो? कथे, जाओ कुलेश्वर नाथ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजिम के बीच नदिया में कुलेश्वर नाथ हे नी, वो नागलोक जाए के रद्दा हे। भोरहा मत रबे ते। अउ पहिली पइसा ल डारन ना, त डायरेक्ट चल दे। अब लालच में ओमे जाली लगा दे, सबो पइसा हो जाली में आ जाथे। वो शिवलिंग बड़ विचित्र शिवलिंग, सब शिवलिंग परिपूर्ण रथे, लेकिन वो शिवलिंग ह नागलोक के जात ले वो पूरा जगह हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुलेश्वर नाथ के आराधना करीन, तब शिव जी के दया होगे ना। हाँ, तब जगह दे हे शिव जी। नागलोक जाए के रद्दा हे कहाँ? कमल क्षेत्र राजिम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के आराधना करे लग गे, लव अउ कुश भोलेनाथ के दरबार पहुंचे लगे। भोलेनाथ, कृपा कर देतेव, दया कर देतेव, दया कर देतेव दयालु, हमरो जिंदगी में दया कर देतेव। दया कर देतेव दयालु, हमरो जिंदगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिंदगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिंदगी में दया कर देतेव। हमरो जिंदगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिंदगी में मया भर देतेव। हमरो जिंदगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिंदगी में मया भर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिंदगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिंदगी में दया कर देतेव। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी के आराधना करीन, तब उही शिवलिंग ह जगह दे हे ददा, नागलोक जाए बर कुलेश्वर नाथ हट गे, नागलोक जाए बर रस्ता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लोमस ऋषि महाराज कथे, बेटा, इहिंचे प्रवेश करना हे। अउ देखो, नागलोक के बात हे, तो कृपा करतेव महाराज, कइसे जाबो? तो शिव मंदिर में आराधना करहू। घट घट में शिव जी के वास हे अउ शिव जी के नाम लेके नागलोक में प्रवेश करहू। हाँ, अब पहिली वो कन्या मन से मुलाकात हो जाए, तब कहाँ होही महाराज? कथे शिव जी के प्रतिदिन पूजा करे ला आथे मंदिर में, वहीं निवास करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस अउ साधु के रूप में जहू। हाँ, ये राजसी रूप में नहीं जाना हे वहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधुता रूप में जाना हे। कथे, "हव महाराज।" साधु रूप धारण करिन, धोती बंगाली पहिरिन, हे नी, जनेऊ तो पहिरेच हे। हाँ, तिलक चोवा चंदन लगे हे। हाँ, अब मुंदरी दे दिस, अइसने मुंदरी। हाँ, जेमे अमृत के बास रहिस हे। लोमस ऋषि महाराज, देख बेटा, कोई संकट आ जाय ते मुंदरी में, हे नी? हाँ, मुख में करके पानी डाल देबे, अमृत के प्रभाव हे एमे, जहर के प्रभाव नहीं लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, "हव गुरुजी।" लव कुमार ल मुंदरी दे दिस, कुश अउ लव दोनों झन साधु के रूप में नागलोक प्रवेश करे लगे। अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, महातल, ओकर बाद नागलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नागलोक में गिन तो वातावरण अब्बड़ सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नागलोक के बात हे गा, जइसे मृत्यु लोक सुंदर हे, तइसने तरी डहर के लोक ह घलोक सुंदर हे। अपन अपन जगह सब ल भाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, बिहनिया के बेरा पहुंच गे। हाँ, तिक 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 तिक। हाँ, बेर उठे तब कतक सुंदर लगथे हमर मृत्यु लोक में। हे नी? तइसने वो नागलोक में प्रवेश करिस, सुतल मंद सुगंध हवा चलत हे। ये भगवान बनाए हे ना, त सब लोक में अलग-अलग सुविधा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली में बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधैया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरैया ला। अतका कथा के विघ्न बाधा हे। आ कथे त मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे भारी। कथा में थोड़ा सजग बैठो। अब डोकरी ढाकरी ते मन लमा सकथे, अब हाँ, गोड़ पिराथे गा। अब बने हो तो मन तो कम से कम तपस्या करो वो। कलयुग में अउ का तपस्या, इही तपस्या हे। हे नी, जतका देर तक कथा चलत हे, एकाग्र मन हे, भगवान के कथा चिंतन करत हे, इही तपस्या हे। वो हथियार के चरत ले कते तपस्या रही, उपास ल नहीं रह सके। काली उपास रहे न त आज व्यवस्था करवाही, केरा लानबे गा। काली मैं उपास रहूं कथे, अउ दूध ला चाहा वाहा मत बनो, त शरीर ला बोजत हस, काला उपास हते। कई झन कहत रही, अभी नवरात्रि में देखबे न, अई मैं हर साल नवरात्रि रथों बहिनी, हव, 9 दिन उपास रबे, अउ दसरहा के दिन बाटल चघाबे ते। वो दुर्गा दाई उपास रहे ल कहत का तोला, लीडिंग लाड़ंग हते ला। जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते मन तपनी तपत। कइसे? उपास कोन ला रहे के यहाँ मोट हे तेला, उठे बइठे नी सकत हा, त 9 दिन ले झन खाए को कनी वेट ह कम हो जाही। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते तपनी तपत। अई मैं हर साल नवरात्रि रथों, हव, अउ दसरहा के दिन सूजी देवा देते। अउ दुर्गा माता ल बदनाम करही घर के मन। अई दुर्गा दाई घलोक नी देखही दई, त ओला झन खा कहाथे दुर्गा दाई। कइसे? 1 रुपया म चाउर मिलत हे, काबर भूख मरत हे ते? लांघन ल उपास नी कहा, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। अभी सब भोजन पा के आए हन ना, हाँ, लेकिन भगवान के कथा सुनत हन, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। लांघन ल उपास नी कहा। अब एक ठन अउ बात बतात, सबके गोद में बालक हे अउ लइका मन बिना खाए सूत जथे, त तुमन खाथो? लइका बिना खाए सूत जही, खाथस का कथ? या। अब कइसे कहन दाई, हव कहन ते नहीं कहन कही, फांस जबो के सही। त लइका मन बिना खाए सूत जथे, तुमन खाथो का कथ? नी खाए ना? हे नी? ले निया खा ले, मैं नी खांव बहिनी, मोर लइका बिना खाए सुते। अउ दार भात ल दे, हम तरी खा ले, हम राखे रहो। लइका उठी खवही त जी जुड़ही माता के। कइसे? अउ कई झन मन भैंस मया खोथे। अई सूत गे का? सुतन दे, दोकहा लान, हमन बोजबोन कही। वो भैंस मया के। भैंस उद्दे परलू जमने, अउ ओला ढील दे, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन नी आए। भैंस, वो परलू त मरे सरे। कइसे? अब ममता मई माता बिना लइका ल खवाए बिना अपन खाए नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ममता मई माता हे ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो ममता मई माता बनना हे, त वो जगत के माता हे, अउ ओकर कन हमन लांघन रबो त ओकर आत्मा शांत रही। कइसे? अब भूखे भजन न होय गोपाला, तोर आत्मा त शांत नहीं हे, त काला बने आरती करबे। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी, कतक सुंदर आरती हे। त उपास रथे ते मन अबक तबक करथे, कतका जुवार सिराती ते ओती झड़ते न दई कही। कइसे? उपास रवा, एक जुवार खाथों बहिनी, त दूधी जुवार नी खास। तोला कोन कहाथे एक जुवार खाए ला? उप मतलब समीप, हृदय में भगवान के वास हो जाए, ओकरे नाम उपवास, लंघन ल उपासनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लव अउ कुश दोनों झन नागलोक बर चले लग गे, है नी? शिव जी के नाम लेके नागलोक में प्रवेश करे लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नागलोक में साधु रूप में प्रवेश करिन तो शिव जी के मंदिर आहे, उहें जाके ये दोनों कुमार बैठ के भजन करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम। से करबे थोरे बनही, बोले लागही का? कइसे? हमन बोल बम जाथन ते सिरपुर जाथन, है नी? हाँ, वहाँ केदारनाथ, बद्रीनाथ, जहाँ भी जा सकथन। लेकिन ये मन बोल बम गे हे, ते मन नागलोक गे हे दादा। लव अउ कुश, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर नागलोक में जाके साधु रूप में लव अउ कुश महाराज शिव जी के आराधना करत हे। उही समय में सोनकेसर अउ मुनकेसर नांगिन कन्या हे। एती देख ना, सांप निकले हे। अंते ल देखथस, है नी? अउ दोनों झन नांगिन कन्या ते मन पहुंचिन गा पूजा करे बर। अति सुंदरी कन्या, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके शिव जी अभिषेक करिन, त लव कुश बइठे रहा ते मन देख के सटर चटक गे, बस इच मन हरे ददा। लव सपनाए रहाय महाराज, ते सोनकेसर के रूप ह झलके रहाय। कुश महाराज सपनाए हे, त मुनकेसर के। कइसे? हाँ, अउ गेट के अगल बगल बइठे हे, दोनों साधु बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती लव महाराज बइठे हे, ओती कुश महाराज बइठे हे। लव रहिस तेती सोनकेसर खड़े हे, है नी? अउ कुश रहिस तेती मुनकेसर खड़े हे, अउ दोनों झन नांगिन कन्या हे, ओमन शिव जी ल देखत हे, ए दोनों झन एमन ल देखत हे। ये सटर चटक गे ददा। बा, वो सपना म सपनाएन तेच हरे जी। वो ओला देखे, ओला देखे, ई हरे, वो कहा ई हरे, त कहीं नकली थोरे हरे। महात्मा बताए कि कन्या नागिन कन्या हे दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पूजा करिन, अउ पूजा करके जइसे ओमन ला देखिन हे, कइसे? त राजकुमार हे ना, भले चोवा चंदन लगे हे, लेकिन राजा हे, रूप रंग ह तो चमकत हे ददा। अउ जइसे ओमन ला देखिस त सोनकेसर हा, है नी, लव ला देख के मोहा गे, अउ मुनकेसर हा कुश ला देख के मोहा गे। ओला वो देखत हे, ओला वो देखत हे, आंखी आंखी हो गे चार, दोनों म हो गे प्यार, अउ का बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, नेत्र से ते हृदय में उतरथे, है नी? जेकर प्रेम सच्चा हे काकरो प्रति, अउ प्रेम हे, त ये आंखी बता देथे। है नी? भले तोर चेहरा ल ते बना डारबे, लेकिन ये आंखी ल बनाए सकबे? कहीं गलती कर रबे नहीं, ते आंखी झुक जथे, डायरेक्ट नहीं देखे हो। गलती करे हे त अंते तंते ल देखही अइसे, काबर चोरी करे हे। अउ साफ हे नहीं, ते मन डायरेक्ट देखही जी, नजर से नजर मिला देथे। ए त मन में प्रेम हे एक दूसरे के प्रति, ओला वो देखे लग गे, ओमन ला वो देखे लग गे, दोनों कुमार अउ दोनों कुमारी एक दूसरे ल देख के प्रेम हो गे। त गा, प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। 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 मन मंदिर में गाफिल तू झाड़ू रोज लगाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। मानव तन चोले को पाना बच्चों का कोई खेल नहीं। मानव तन चोले को पाना बच्चों का कोई खेल नहीं। जन्म जन्म के सत्कर्मों का होता जब तक मेल नहीं। जन्म जन्म के सत्कर्मों का होता जब तक मेल नहीं। प्रातः काल तू उठ करके, प्रातः काल तू उठ करके सत्संगत में जाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में प्रेम जाग गे, तब ओमन ला कहे लगे, "अरे, ये तो नागलोक हे, अउ नागलोक में आप मन के आगमन कइसे हो हे?" कहे लगे, "कुमारी, हमन कोई साधु नहीं होन। अयोध्या के राजा राम अउ माता जानकी, ओकरे पुत्र अन, मोर नाम लव हे, अउ एकर नाम कुश हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन सपना में आप मन ला मन मंदिर में बसा डारे हन, आप मन ला धर्म पत्नी मान डारे हन, अउ प्रतिज्ञा करे हन हमन, रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बचन ला हमन पूरा करे बर आए हन, अउ आप मन से हमन विवाह करबो। तब तो कुमारी मन घलो कहे लगे, "कुमार, हमन मनुष्य योनि पति मांगत हन, शिव जी ला आराधना करत हन, लेकिन हमन नागलोक के कन्या हन, अउ जब तक हमर माता पिता मन सहमति नहीं दिही, त ए नागलोक ले हमन ला लेगे नहीं सको तुमन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कारण का हे? कथे, "हमर पिताजी ए नागलोक के राजा हे, ओकर नाम भंवर पाल राजा, हमर माता के नाम भूरी नागी, हे नी? अब मृत्यु देवता हमन ला वरदान दे हे का? मृत्यु देवता हा कुबेर महाराज हमर पिताजी ल गहना दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कि हमर मन के शादी बर गहना कुबेर हा, अउ कुबेर गहना दे हे तेला मृत्यु देवता सेमहर के पेड़ में राखे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे बीर हा वो गहना ल लानही ना, उही बीर सन हमर शादी होही। तब मृत्यु से कोनो विजय पा सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मृत्यु से विजय नहीं पा सके। हव, ये जतका जनम ले हे ते मन तो मरहीच, तब मृत्यु से कोन विजय पाही? त हमन ला प्राप्त करना हे ना कुमार, तो सेमहर के वृक्ष में कुबेर गहना दे हे ते टंगा हे। अउ मृत्यु देवता ओकर रखवारी करत हे, अउ ओला लानबे, तब ते शादी के इच्छा रखबे हमर पिताजी करा। ते ठीक हे, कहाँ जाबो, मृत्यु देवता कहाँ हे? अब वो खोजना तुम्हर काम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी मन कहे लगे, "जब आ जाहू तो इही मंदिर में, हाँ, हमर मुलाकात होही," कह के चल दिन। लव अउ कुश महाराज सोच में पड़ गे, "रे, अब कन्या मन मिल गे ते गहना ल कहाँ खोजन?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मृत्यु से विजय कोन पा हे? हे नी? मृत्यु से विजय कोन पा हे? कोन हे अमर? हे नी? त सात झन अमर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, सात झन अमर। अश्वत्थामा, कृपाचार्य, राजा बलि, विभीषण, परशुराम। कइसे? त एमन के सब अनभिज्ञ हे एमन। अउ कोन हे? कथे बजरंग बली। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, बजरंग बली अमर हे। त एक काम करथन भैया, बड़े भैया ल बलाथन, बड़े पुत्र माने हे लखन लाल अउ हनुमान जी ल। कोन हा? जानकी माता। ये लव कुश मन बाद में आइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हनुमान जी का आवाहन करे लग गे माँ, लव अउ कुश दोनों झन। त गा, बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की जय। ये दे, चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। चारों जुग में साक्षात देवता हनुमान जी महाराज। अउ आज भी जेकर कथा होथे, ओकर सबले पहिली श्रोता हे अउ सबले पाछू जाथे वो। अउ जीवन में कहीं ल मत कर, लेकिन हनुमान चालीसा ल करो। हव, शंकर जी गवाही देथे, जो यह पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। हनुमान चालीसा ल पाठ तो करके देख, मैं गवाही देत हूँ जी, सिद्ध हो जाबे। शंकर जी कहाथे कि हनुमान चालीसा के पाठ कर, तोला सिद्धि नहीं मिलही त कबे। अउ छोकराच मन ल पढ़ना हे, अइसे बात नहीं, माता मन भी अध्ययन कर सकथो। हमन ल विमुख करे बर कई झन, "वाह, बजरंग बली के नहीं पढ़े, या ते पढ़बे अजरहा।" पूजा पाठ करे कोई निषेध हे का? हनुमान जी पूजा नहीं करे गा माता मन, कइसे? अइसन बात नहीं हे। पुत्र समझ के पूजा करो। वो सब ल माता समझथे हनुमान जी महाराज, हे नी? अउ पुत्र समझ के ओकर पूजा कर दे, हे नी? जवान कन्या हो ते मन भाई समझ के पूजा कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर भाव सही होना चाहिए, भगवान के प्राप्ति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल हमन ओकर से विमुख हो जात हन, अइसा नहीं। जीवन में कलेश हे तेकर निवारण करे बर, अपन कुछ ना सुरक्षा करे बर तो कम से कम पढ़ो। अउ सिद्धि वो एक ठन ल शुरू करबे तहन दूसरा दिन बढ़त जाथे। एक चौपाई याद हे, जो या, हे नी, जय हनुमान ज्ञान गुण सागर, अतकीच याद हे ना, बिहान दिन नहा फेर शुरू कर, वो दूसरा पंक्ति तोला दे दिही भगवान। हाँ, हमन ला इसने मिले हे तब कहाथन भाई, हमन अइसे पुस्तक ल खोल के नहीं पढ़े हन। सुनत जान तेल याद करत जान, साधु मन सा रहन। हाँ, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस, अइसे कहत रहा। आधा आधा ल पान, वो आधा ल पढ़े के शुरू करेन, तहन पूरा आते गिस। धीरे धीरे आथे। रामायण घलो उसने कथा बोलत हन, बोलत हन, कोन जनी कतका जुवान कहाँ चौपाई बोलवा जे। कते करके कबे तो ओतका जुवान ध्यान में नहीं आए, खोलबे त समझ आथे दे करके, लेकिन कथा में बोला जाथे। त ये तो सब बात हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते ओकर रद्दा में चल के देख, वो तोला का का दे दिही। कइसे? हमन इसने नहीं बन गेन दाई, अपन दाई के पेट ले। हमन अब्बड़ कल्लई भोगे हन। कइसे? साधु मन सन जान, कीर्तन प्रवचन, खड़ऊ मार दे। साधु मन बड़ा अलकरहा हे, चिमटा म दे दिही। ये कमाई भी कथा से हे। अइसे अइसे करत रथे ते ह, घुचबे त घुच, नहीं भक्क ले वाला हे। अब कई प्रकार के साधु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साधु मन सन रबे ना तो बड़ विचित्र हे, उनकर अनुसरण करबे तब ठीक हे। भोजन परसन साधु मन करा, अउ दाई कोर से द्रव्य दान। साधु मन ला भोजन परसे ल जान नहीं, साधु मन कहे, "ए, राम रस ले आव," कहे गा। अब आमा रस कथे ते नानते ने, राम रस का हे ददा? नी जानन त पूछन, "काला राम रस कथे महाराज?" कथे, "नमक ला राम रस कथे बेटा। सब्जी में सब मटेरियल डार दे, नमक झन डार, समझ आही? कहींच मत डार, अब्बा नमक डार दे, ओतकीच में खा डार दे।" तो अमृत के बरोबर, एकर सेती साधु मन ओला राम रस कथे। अउ राम रस ला लेगन, त लंका ले आव कहे। त काला लंका कथे? मिर्चा लंका कथे साधु मन। अज्ञाथे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दाई कोर से द्रव्य दान। का नाव दाई? रमशीला माता कोर से द्रव्य दान अर्पण होही। कतक सुंदर नाव रमशीला। अउ अब के मन तो गए, चारों पन म सूट होय नाम ह तब ठीक हे, हे नी? पिंकी से कहा तो उदाहरण हे भाई, तुंहर गांव के होही ते नहीं कहूं। कइसे? अब वो जवानी के अवस्था के रहत ले पिंकी, शादी होगे तब पिंकी, कइसे? अब वो पिंकी के लइका आगे तब, ए पिंकी, वो दई कथे त लइका ल कथे यार। बात शुरू होगे। उहां ला ढेर उमर होगे तब होल पिंकी, अउ डोकरी होगे तेल पिंकी कबे त समझ आही। ए पिंकी कबे त कते हरे या पिंकी? त चारों कना नाम सूट हो जाय, अइसे नाम धरे पहिली। अउ आजो काल नाम अइसन उसने रखो भई, 60 नाम धर सकथो अलग, लेकिन साखोचार में काम आय, तोर है नी कुंडली में काम आय, ते नाम ल अइसे रख, ते चारों कना म सूट हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव बइठारे ला कहाँ चो जही का हे? अटियात हे ता कथों मैं। अब कइसे करबे, खा हे, अतका जुवार ले सुत सुत के टकरहा हे बिचारी। आज जंजाल हो गे हे, है नी? त गा, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। ता सब ला ताली बजाना हे, कई झन उसने उठ के जात नी बनत हे बिचारी मन। एके झन आहे, अब परोसी मन नी जात, त कइसे करही? जंजाल में फंस गे। से करे, उसने करे ते मैं समझ जाता हूँ, जंजाल हो गे। जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। ओ माया के नगरी जंजाल हो गे ना। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब तो धरिन धनुष बान, हाँ, तरकस में, हाँ, बान हे धनुष, हाँ, अउ चले लग गे लव कुश महाराज। वो काल के निवास हे, अउ सेम्हर के पेड़ में गहना बंधा हे कुबेर देवता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे, हाँ, खोज में चले लग गे, जाए बर तो चल दिन, लेकिन वो गहना ल हेरे नी सके, काबर काल के निवास हे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एकरे सेती सेम्हर के फूल हा कोनो देवी देवता म नी चढ़े, ओमे मृत्यु देवता के निवास हे, अउ ओकरे म चढ़थे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो बैगा गुनिया मन ओ सेम्हर के हेल नाने रथे बांधे छांदे बर, कांटा वाला लानबे रे जा कही, ओमे मृत्यु देवता के निवास हे, अउ दूसरा काम नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काल के निवास हे, चले लग गे ऊंचे ददा। जइसे वो गहना कर पहुंचिस हे, तब आवाज आए लग गे, "अरे बाला।" एती ल देख ना हो, काल ह परगट हो हे, अंते ल देखथस। कइसे? यहाँ आना सख्त मना है, चले जाओ यहाँ से। कहे लग गे, हमन ये कुबेर के गहना लेगे बर आए हन, आप अदृश्य रूप में हो, जो भी हो, है नी, तो सब ला प्रणाम करना चाहिए, नियम हे, रामायण के सूत्र हे। रामायण लिखे के पहिली तुलसीदास सबके वंदना करे, देव दनुज नर नाग खग, अउ प्रेत पितर गंधर्व, बंदौं किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व। वो भूत होय, प्रेत होय, अउ अपन काम ल वो करही, ते अपन काम ल कर, पाँव पर दे रेंग, तोर काम बन जाय, ओकर से का मतलब हे तोला उलझे से। एक दिन ये बिगाड़ दे रिहिसे। सोनावर सरगी म गेन गा कीर्तन में। ओ दारी सेप्टिक बाथरूम थोरे रिहिस गांव मन में। अउ तरिया धार गेन, अउ तरिया धार गेन त झुलझुलहा के बेरा, अउ बड़े जान अमली पेड़, इसने। अउ झुलझुलहा के बेरा, संझाती के बेरा, अउ गोड़ हाथ धोतन त वो झरझर, झरझर शुरू करिस गा। अउ मानता देवता हे, ओमे सत बहिनी माता रहा। अब ये उन्नीस न पुलिस, "ए, हमला डरवाबे, एक मंतर मारहूं तोर खाना दाना बंद हो जाही," कहि दिस गा। उहां लागे, कीर्तन होगे, अउ कीर्तन होइस तहां सुतेन। त मोर पलंग आघू में, ओकर बाद सबले आखिरी मेरा, ईच ल जाके चपके ओह। सांस सब उड़ जाही, दे दे, चाहे चपकथे कही। हमन कहान नहीं, हाथ ल अइसे राखे होबे ते ह। अब बने सुत, वो तो चपकेच गा। हाँ, कइसे हो, कोन जनी काहे डांटत हे काहे? मैं केहेंव, "ते तो वह सांस ल बंद करइया रे, ओकर खाना दाना ला, वो सांस ल बंद करत हे।" लेन गा कहीं कर दे कथे, त नरियर रहे रहा। वो नरियर ला आधा रात के मढ़ाए ने के खटिया खाल्हे में। अउ जो भी होबे, पाँव परत हन दई, ये दे माढ़े हे, बिहनिया तोर आसन में लेग देबो के। कइसे? त सुतिस हे, हमन उठ के नहा डारेन, तब ले सुतेच रहय। उठे त तरिया भेजे न जा, अउ नरियर ल ढील देबे। त पूछेन, "का देवता हे जी?" कथे, "सत बहिनी माता हे गा।" उ दिन ले भोरहा हो हे, नी कहा। खाना दाना बंद कर दूंगा कहिके नी कहा हे। सांस ल बंद करे ल धरत रहिसे। उ दिन ले जे देवता ल देखही ते देवता ल अइसे करत रथे। हाँ, सबक मिल गे। तब हमला का करना हे? वो देवी देवता कोनो होय, ओकर पाँव पर दे, अपन काम बन जाय, बात खतम करो, सबके प्रणाम करो, काकरो से विरोध नहीं होना हे हमन। हमन मानव जाति ओकरे बर जनम ले हन, वो भूत होय, प्रेत होय, त कहीं होय, पाँव पर दे अउ चल। हाँ, हमर डहर वो गोड़ी देवता सब डर्राथे। हमर जंगल डहर बड़ा खतरा हे देवी वो। छोटे माता कथे वो। एक झन धर दे रहय गा, हमन चल देन ऊंहचे, चल ना गा, देख देबे, जाग खड़े होय तहन हाँसत हे। तोला नहीं जानहूँ रे कथे, तब ते कइसे नहीं जानबे दई? तोरे लइका न हमन, हमन ला कइसे नहीं जानबे? अइसे केहेन गा, हाँसत हे मुचुर मुचुर, हमर जाए के पहिली, मैं तो जानत हँव तोला बलही कहिके किहिस। अउ गेन तहन, तोला नहीं जानहूँ रे कथे, कइसे नहीं जानबे दई? तोर लइका न हमन कहिके पाँव पर देन गा, तहन रटपटाक उठ गे। हे नी? अउ रटपटाक उठिस तहन काबर आहे ते? वाह, मोला भेजे हे त नहीं हूँ। त काबर आहे तो इनकर घर जबरन के? काबर कष्ट देत हस? वाह, मोला भेजे हे गा, मैं नहीं आय रथे। अइसे किहिस गा। त चल दे दाई, हमन कहत हन निवेदन। चल दे, तोर सेवा ल बड़े-बड़े राजा नहीं कर सकिस, एक गरीब आदमी का करी, छोड़ दे ला, जा। अब ते कहत हस ते चल देतेंव गा, लेकिन आय हों त लुगरा कपड़ा नहीं दूहू गा, कहाय हो। आय हों सगा थे तेल कइसे? हव देबो। का का चाहिए बता? सब सामान ल लेके नाम देन, अउ देखिस कपड़ा ल खुश हो गे, वो कपड़ा ल दूसरा ले हे, उतारत हे मोर ऊपर। वो चंगोरा ल उतार दिस, कपड़ा लत्ता ल उतार दिस, जा तो सब ह कट जाय कहे। मोर ल झन काट दई, एकर ल काट। जेकर कर आहे तेला। हे नी, हम मिठाई लान रहेन गा, मिठाई ल दे देन, मिठाई ल खाइस, खुश हो गे वो देवी। सब घर जाथों त मोला मंद ल दे देथे रे। ते मिठाई ल खवाय बेटा, जा तोर मुंह, हव, दूधे खा, दूधे अचो की। अउ पइसा दे देन गा, ओकर चंगोरा में, ए दो तोर गाड़ी मोटर के कहे। वो एक एक रुपया हमला अउ दे दिस हो। ए ले, एला राखे रहू, पूरही तुमन ला कहे। ई दी। पूरथे नहीं? कोई देवी देवता देथे ते आशीर्वाद। आज ले मत आबे दई, कोनो भेजही त काकरो घर मत जाबे। ते बदनाम होत हस। जाबे कि नहीं जाबे? नहीं आंव रे। कसम खाबे? कथे का कसम खवाबे तेल बता। रामायण के खाबे के? नान रामायण ल किहिस। रामायण के कसम खइस हो। हे नी? हनुमान जी कसम खइस। नहीं आंव बेटा, जा मोर आशीर्वाद हे कहि दिस, अउ गे हे ते आज ले नहीं आय। ओकर अनुसरण कर, ओकर प्रणाम कर, वो कतको खतरा होही ते मानना पड़ही। अब ते ओकर से विपरीत करबे, ते का रहा है, ऐसे करूंगा वैसे, त छोड़ही हो तोला। ते सकबे वो मइनसे ओकर संग, देवी देवता दिखे न कहीं होय, ओला धरे सकत न पीटे सकत, ओला पाँव पर दे ददा, अउ पाँव परबे तहन सब काम बन जथे। ते छोटे बन के देख, हे नी, वो आशीर्वाद देबे करही तोला। ये अइसे बात, त अपन छोटे बन के रहो, दुनिया में रहे न हे त नौकर। बांस नवे, बलगी नवे, अउ नव गे तीर कमान। जे नव जथे ते बांच जथे, हवा गरे रथे ना, बड़ोरा हवा, त नव जथे रुख नहीं ते बांच जथे, अउ जे अड़े रथे ते जर मूल ले उखन जथे वो। तब अड़ना नहीं हे, हमला नव के रहना हे। अउ दुनिया में जीना हे त छोटे बन के रहो, बड़े बन के मत रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लव अउ कुश हाथ जोड़थे, काल देवता कथे, "यहाँ से चले जाओ बाबू।" हाँ, अइसे किहिस नी, तब लव अउ कुश पाँव परत परत हनुमान जी ल याद करे लगे, "महाराज, आ जाते हो, काम ला बना देते।" तब बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। अंजनी के लाला हो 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 अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हनुमान जी प्रकट होइस ना, तब मृत्यु देवता घलोक हाथ जोड़े हे, "आव, आव महाराज।" कोन हे वहा? वो तो कालो काल महाकाल के अवतार हे। शंकर जी, शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन। वो हनुमान जी कोन हे? साक्षात शंकर जी हे। अउ शिव जी कोन हे? महाकाल। कालो के काल, एकरे सेती महाकाल कथे हो। अउ शिव जी करा, हाँ, बरोबर हनुमान जी खड़े होइस नी, तब तो काल देवता प्रणाम करत हे, "प्रणाम महाराज।" काबर? ओला त काल छुए नहीं सके, अजर अमर हे। चिरंजीव हे। ए दे, ओकरे कर झुकिस काल ह। कइसे कथे, एमन राम जी के पुत्र हे, एकर नाम लव, ओकर नाम कुश। अब ये गहना ल एकरे बर राखे हन, दे दे। तब तो गहना छूट गे, अउ गहना ल दीन, लव कुश ल कथे, ले जाव। पहुंचिन नगर में, कुमारी मन उही मंदिर में इंतजार करत हे, कथे, ए ले गहना ल तोर पिताजी ल दे देबे। काल के जगह से गहना लाने हे कहिके, अब तब विवाह बर तैयार होही नहीं, कथे, हव। अउ लेकिन ओकर पिताजी दे दीन भंवर पाल ला। पिताजी, दो कुमार आहे, जेमन काल से, वो मृत्यु देवता से वो गहना लान दे हे, अब ओकरे सन हमर विवाह कर देतेव। भंवर पाल क्रोध हो गे, अरे मोर बेटी मन नागिन कन्या हे, अउ जे पहिते विवाह कर ली, कहिके लड़ई में तैयार हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप हे ना, क्रोध हो गे, भले गहना लान दी, लेकिन मोर कर ले नी बांचे सके ओमन, कहिके नाग राजा लड़ई में तैयार हो गे। त लव अउ कुश यहू मन कम थोरे हे, जे भरत असन ला, लखन ला, राम असन ला लड़ई में चुनौती दे दीन ते मन। लड़ई चले लग गे गा भंवर पाल अउ लव अउ कुश में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो पलक झपकते कई बान आ जाय, अल्लर हो गे नाग राजा ह, कथे इंकर से नी सकंव, त कइसे करंव? कहे लग गे, अरे कुमार हो, तुमन तो गहना लाने हो, तहन मैं समझ गेंव तुमन वीर हो कहिके, तुंहर परीक्षा लेत रहेंव कहत रहा। हाँ, परीक्षा लेत रहेंव, मोला स्वीकार हो तुमन ला दमांद बनाए बर, अइसे किहिस गा, छल करत हे नाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब ठीक हे किहिस त एकर मन निर्मल रहाय, दोनों झन धनुष बाण ला छोड़ दीन। अब भंवर पाल प्रणाम करे बर जइसे, हाँ, सिर ला नीचे करिस हे, उठाइस फन अउ भंवर पाल लव महाराज ला डस दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भंवर पाल के जहर हे, जइसे डसिस हे, काला पर गे शरीर ह गा। हाँ, लव महाराज गिर गे अउ गिरिस तब कुश रोए लग गे। बड़े भैया, आज ये दुष्ट ह धोखा दे के डस दिस तोला, मैं कइसे करंव? कहिके रोवत हे, आंख से आंसू बरसत हे। भगवान ला याद करिस, तब याद करबे, दया करथे भगवान। वो मुंदरी दे रहाय, कोन ह? लोमस ऋषि महाराज, जेमे अमृत के बास हे। हाँ, मुख में डाल के जल डाल देबे बेटा, अमृत के प्रभाव बताही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो रोवत रोवत लव महाराज के हाथ में मुंदरी ल देख डारिस। गुरुजी कहे हे, मुंदरी दे हे, एमे अमृत के प्रवाह हे, अब ये जहर में डसे हे, कइसे करंव? ये डस दिस अउ सांप ह चले लग गे, जा रे दुष्ट, तोर मृत्यु हो गे कहे। त तो मुंदरी त दे रहाय लोमस ऋषि, साधु संत कहीं देथे नहीं, ओला जीवन में संभाल के राखना चाहिए। वो कहीं दे दे, वो जीवन में कुछ न कुछ काम आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? किसे? हाड़ा कम काम आय साधु के। दधीचि नाम के हाड़ा, वो महात्मा अपन शरीर ला दान कर दिस, ओकर हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत। शंकर जी के त्रिशूल आदमी हाड़ा के, राम जी धनुष ला टोर दिस ते आदमी हाड़ा के, बजरंग बली गदा धरे ते काय आदमी हाड़ा के, कंकालिन मैया अइसे धरे नहीं, छका छक देथे, वो काय के? वो मइनसे हाड़ा हे, बोरहा मत रहे। ये मइनसे हाड़ा के अब्बड़ कीमत, त तो एला फेंकाय नहीं पास कन्हो करा, मर गे त माटी दे, ए नहीं तो भून दे। राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिला दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। डसे रहा नाग तो मुंदरी ल मुख में डार दिस अउ जल जइसे डारिस ना, तो अमृत के प्रवाह हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लव महाराज के प्राण वापस आ गे। उही समय हनुमान जी अउ सेमहर पेड़ के मृत्यु देवता पहुंची। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मृत्यु हनुमान जी ल देख के, हाँ, नाग राजा खड़े हो गे, आओ, आओ महाराज, आओ। कहे लगे, मन राम जी के सुपुत्र हे, एकर नाम लव हे, एकर नाम कुश हे। अउ मन सपना सपनाय हे कि तोर बेटी मन ला अर्धांगिनी बनाबो कहे। रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। ते हव कबे तभो लेगही, अउ नहीं कबो तभो लेगही। इकर भले प्राण चल दे, लेकिन एमन बचन ल मिथ्या नहीं करे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ राम जी सुपुत्र हे कहिके जानिस ना, तब तो भंवरपाल हाथ जोड़ लिस, महाराज, मोर से बड़ा भूल हो गे, मैं आप ला साधारण समझ के ही डस दे रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गहना लाने तभे समझ गेंव कि आप बड़ा वीर हो, हे नी? तब उही गहना मन ला बेटी मन ला पहिरा दिस, अब बिदा करे लग गे ओ मन ला। हाँ, अयोध्यापुरी में जयमाला होही। काबर? पहिली वो लड़की मन ला देखाबो, हमर वचन ला पूरा करबो, तब उहाँ जयमाला होही। त गहना ल पहिरइस, कुबेर के गहना, अउ नागलोक से बिदा करे लग गे बेटी मन ला, दोनों झन ला। हे नी? जा दुलौरिन बेटी, ते मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन बेटी, ते मइके के सुध झन लमाबे। आँखी फूटत हावे, छाती फटत हावे। आँखी फूटत हावे, छाती फटत हावे। कहाँ मैं तोला पाहूँ रे, जा दुलौरिन बेटी, ते मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन बेटी, मइके के सुध झन लमाबे। बेटी बिदा करे लगे, तब बेटी बिदा होथे, सबले जादा कोन रोथे वो? मौसी हे? माँ ह रोही कहीं आय, वो फालमेटी भोरहा मत रहे। अच्छा मौर सौंपी ततकी जुवार, मैं का करों बेटी? कही देखो गा, 108 गाड़ी बलाव गा, दांत ओंठ ला चाबत हे। अउ जइसे दुल्ही दुल्हा मन निकलही डेरोठी ले, तहन टूंग टांग गुजरथे, रमेसरी, ए रोटी पीठा सकलो निया कहत हे। त तोला रोटी के दुख हे, त बेटी के दुख हे। तब बेटी बिदा होथे, त सबले जादा कोन रोथे? पिता। भले ओकर आंसू नी दिखे, लेकिन हृदय 36 टुकड़ा हो जाथे। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त तो बाप के कसम खाथो तुमन। दाई मन, कहीं बात हो जाए त हमू बाप के बेटी आन। अरे आन रे, तो डेरोठी नी खूंदा। लुटरू पुटरू के बेटी समझे हस का? बाप के कसम खाथो तुमन। हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे, कसम खाथस। कहीं झगरा हो जाए त एक कनिक निकल, माँ कसम इतना ठेसहूँ। कइसे? छोकरा मन माँ कसम खाथे, तुमन ददा कसम खाथो। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओमन ल बता दे, दीदी, तीन झन हे तेला, देख ना, माते हे तेला। हाँ, इतिल देख, इतिल। ये तो बात हे, कथा म जाए, चाहे बर बिहाव में, चाहे, हे नी, मंदिर देवाला, माता मन के तीन ठन गोठ नी सिरा। सबले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखथे। अई कतका के बने लुद लुद ले हे कहे। अब ये तो तीजही हे, अई तो डामर गोली भर के राखे रहे हन संदूक में। दूसरा गोठ, का साग खाए बहिनी? कही, रखिया बरी मुनगा तोय, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? कम से कम कथा में ध्यान दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नागलोक ले दोनों कन्या लेके उही कमल क्षेत्र में फेर निकलिन गा। लोमस ऋषि के प्रणाम करे लगी, गुरुजी, आपके कृपा होगे तो आज ये कन्या मन ला हमन प्राप्त करे। दोनों झन रथ में बइठ के चले लगे, कहाँ? अयोध्यापुरी बर पहुंचत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। पड़ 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 घोड़ा दौड़ाते नागलोक से, हाँ, लोमस ऋषि आश्रम में निकली अउ गुरु जी कृपा से चले लगे कहाँ? अयोध्यापुरी। ऐलान होगे अयोध्या में, सुनो सुनो, लव अउ कुश मन सपना सपनाए रहिन हे, वो सपना ल सत्य करके आगे वो कन्या मन ला लेके आए हे दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात ला सुनिस त राज राज के राजा मन पहुंचिन, अरे हमर बेटी मन ला नी होय किही त कन्या कइसने कन्या हे, देखबो। तो नागिन कन्या हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोनकेसर मुनकेसर ला देख के अयोध्यापुरी ल कोन कहाय, बड़े बड़े राजा महाराजा मन आ रहे, ते मन मुग्ध हो गे रे। तभे लव कुश मन, ऐ नहीं हे, सपना में याद करिन, तेकर बर गिन भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ के राजकुमारी हे? कथे नागलोक के कन्या हे मन, नागिन कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वामित्र महाराज कथे वचन ला पूरा कर दे, कन्या मन ला ले आयो, ते मन ला दाम्पत्य सूत्र जोड़ के गिरस्ती बना के जीवन आरंभ करो, हे नी? ऐलान होगे ददा, इहिंचे खाओ, इहिंचे कमाओ, मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ किहिस। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिरहित बांची हो, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाओ सिनोधा में किहिस। इहाँ हे नी बाजा। कइसने वाला हे? लड़ंग जजरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी ना शुरू करही त कइसे करही? लड़ंग जजरंग कथे या। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। ये दइसने रथे मोहरी, ये दइसने। ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी दे जाथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहात, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर गांव में सुने पीटा था, फूट जाही ओकर बबा नहीं बाँचे। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा हे दई हो, अतकी बड़ कन्या हो, यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत अथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भैया, के ले। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगे। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं आन।" तो निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, अउ ओतका जोर से मारबे त नी पिरही, पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कथे ओ निशान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, "दोकहा मार तो डारे हे, तव काला चुप करा।" अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहात रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु," ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जहूं," कहे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख देथे, अउ दमऊ ल थुनिहा म टांग दिस। काबर? कुकुर माकर लेग जही कहे। अतका ल सुन डारिस ए गोला गा। ते गोला सियान हे, गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नहीं करना हे।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन," ए कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़त हे। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़ात हे माता मन। सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सूत दिन, कहीं किन करिन। अउ बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। सुंदर मंगल गान गाए लगे। चलो नहा खोराव जल्दी। जल्दी बरात जाना है। तब तो धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मउर, पानी वानी पिए बर टारबिन ही तैया, बड़ सुंदर है, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नी बांधे, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही अउ राखी अतके बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे में। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झांपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झांपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस जरा। अइसे वाला मउर बांधो। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ा अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना है। कइसे? पहिली के राधा कृष्ण के प्रेम ला अमर करे, अब के गाना ला ते बोले सकस ना सुने सकस। भगा के ले जाओ, मार रो घलो। कोन ला भगा के लेगही? ये तमाशा हो गे। वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते बनाए बर बना दे भइया, दुनिया बिगड़ गे। एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे गरमाथे अउ कइसे लागत हे। तोला लागत तइसे ओला लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। पहिली गाना पति बर गाए ते भगवान ला समर्पण रहय गा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही। सब ला ताली बजाना हे। पति बर ए, अउ जे नी बजाही समझ जाओ, अपन घर वाला संग खटर पटर हो का हे। अउ प्रेमे नहीं हे तब तो नी बजात हस। अगल बगल ल देखो, जे नी बजाही तेला पूछ, सही में हे से? त तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। सुंदर दुल्ही दूल्हा ल दाम्पत्य सूत्र जोड़ दीन। वशिष्ठ महाराज पूजा पाठ साखोचार करवाए लग गे गा। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधश्च गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बावन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कही। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे, त देवता तोर दुख ल हरे ला आहे, त लक्ष्मी ल नी चढ़ाबे वो, अउ लक्ष्मी ल चढ़ाबे, लक्ष्मी खुश होथे बेटा। हाँ, भगवान के चरण में अर्पण करे रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भांवर होय लग गे, धर्म टीका आरंभ हो गे गा। गुरु का आशीर्वाद से शादी संपन्न कर दी। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टीका ए नोनी, पचहर, पचहर वो, पचहर, पचहर। ददा तोरा टीका ए धेनु गाय। दाई तोरा टीका ए नोनी, अचहर, पचहर वो, अचहर, पचहर। ददा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लग गे, टिकान होइस भांवर, ओकर बाद गुरु के शरण में पहुंचे लग गे। गुरु ल प्रणाम करिस, तब कहे लग गे, बेटा जाव, तुंहर कुल देवता के आराधना करो। त रघुवंशी मन के कुल देवता रंगनाथ महाराज। आज भी अयोध्या जाबे ना, त राम मन के कुल देवता के नाम रंगनाथ, अउ ओकर इष्ट देवता सूर्य देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमरो घर में कुल देवता मन निवास हे नी, अइसे लींबू वाला। हे नी, काकरो कोनो कबीर ल मानत हे, कोनो अउ कहीं ल मानत हे, अब कोनो ल तो मानबेच का, हे नी? हाँ, तो इष्ट देवता अउ कुल देवता, पितृ देवता, हे नी? अउ गुरु, इकर आशीर्वाद बिना कोई जीवन में विकास हो ही नहीं सके। तब कोई भी कथा कहानी होथे, तब वो कुल देवता, इष्ट देवता, पितृ देवता, हे नी? जगा तुंहर देवता में दिया जला देव कहे। पितृ देवता के नाम से, हे नी, इष्ट देवता के नाम से, तब वो कथा सफल होथे ददा। छोटे छोटे पूजा तो जीवन बसाना हे त नानमुन बात थोरे। रंगनाथ महाराज रघुवंशी मन के कुल देवता, हाँ, इष्ट देवता, सूर्य देवता, गुरु, माता पिता के आराधना करके, हे नी, सुंदर आरती बंदना ले चले लग गे। लव कुश महाराज, सोनकेसर अउ मुनकेसर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी महाराज, हाँ, के मन आनंद हो गे। वाह बेटा, आज माता पिता के नाम ला रोशन कर देव रे। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ला खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे, परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे, ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक मरवाए हे। भक्त प्रहलाद, हिरण्यकश्यप गोद में सुते रिहिस, नरसिंह कथे, "कइसे करंव तोर ददा ल?" कथे, "इसने ददा नइ चाहिए, तो मंदिर ल भसकाथे, साधु संत ल मारथे, त अधर्मी पिता नइ चाहिए महाराज, ते त मोला जगत पिता मिल गे," कहे, चीर दिस गा हिरण्यकश्यप ल। अब मारिस त मारिस, हाँ, लेकिन वरदान घलोक मांग लिस भक्त प्रहलाद, 100 पीढ़ी आघू ल तार अउ 100 पीढ़ी पाछू ल तार दे। कुल ल तार दिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पुत्र हा सुखदेवा होना चाहिए दादा, दुखदेवा मत हो, हे नी? त ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखेन कि बेटा होय नहीं त वो जबान के पालन करइया हो, माता पिता के नाम रोशन करइया हो, हे नी? तो ऐसे पुत्र आप मन ला प्रदान हो, पुत्री हो तो माता पिता के नाम ला रोशन करे, हे नी? तब तो जीवन सार्थकता होही। जे कोख ले जनम ले हे त वो कोख ला कोसे मत, वो माता पिता। कहाँ कहाँ मोर कोख ले जनम ले ले रे, त फेर का काम के तोर जीवन? वो माता धन्य कहाय, मोर कोख ले जनम ले बेटा, आज नाम ल मोर रोशन करत हस। तो भाव ये होना चाहिए पुत्र के अउ पुत्री के मन में, कोई प्रकार के प्रपंच में फंसना नहीं है। कइसे? 2 दिन के, हे नी? हाँ, चकाचौंध में जीवन भर ल अंधियार मत करो। ये दे काली घटना हे, लड़की भाग के चल दिस उड़ीसा। कइसे? साल भर होइस, कइसनो करके डंड बोड़ी दे के जोड़ दिन दोनों झन सगा मन। काली सालगिरह रहिस हे, सालगिरह, हे नी? अउ सालगिरह रहिस ते आदमी दूसरा के मोटरसाइकिल मांग लिस अउ खड़ियार रोड आ गे। खड़ियार रोड ले वहाँ आंवरा डबरी, ओकर फूफा घर, अउ उहाँ टून टान पी के फेर खड़ियार रोड आ गे। उहाँ भट्ठी ल पी के घर जात रहिस हे, बीच में ठेंस दिन, ये फेंका गे, मर गे। कहाँ के सालगिरह? काली माटी दिन हे ओकर। लड़की के जीवन बिगड़ गे नहीं। तो ये बात हे, तो जीवन संगनी, हाँ, जीवन साथी बनात हो तो माता पिता तोर अनहित नहीं करे। सबले बड़े समस्या तो यही हो गे आजकल, हे नी? अउ सरकारो सोचना चाहिए, कते जात के टूरी, कते जात के टूरा, 5000 दे दी, तहन दस्तखत करके सर्टिफिकेट दे दी। ये चीज ला घलोक, हाँ, अनुसरण करना चाहिए का सरकार ला? ये दे, जात पात काबर बनाए? संविधान बा, अपन अपन कुल में सब रहन, अपन अपन जात पात में कोनो जात छोटे नहीं हे, न कोनो जात बड़े नहीं हे। अउ एक बात अउ बतात हूँ, अंते जात के लड़की, अंते जात के लड़का, ओकर विवाह होही, ओकर लइका ही, त वो कते जात के, कथों। वो पितृ देवता नहीं पाए, मैं बता देत हूँ, वेद पुराण कहाथे। तो लइका, अब भाई अलग जात के लड़की, अलग जात के लड़का, अब विवाह होय अउ लड़का पैदा ही अउ तोला पानी दिही ते पाबे नहीं, त फेर का काम के? बात समझ आत हे? वो लइका जनम लिही नहीं, त तोला पानी दिही त वो पितर नहीं पाए। वो कते कुल के तेला बता, गड़बड़ हो गे नहीं? एकरे बर बनाए गे सब चीज, हे नी? हाँ। तो ओ चीज में ध्यान दो, जीवन ला बने बनाना हे, हे नी? त तोर सगा म दुनिया भर में नी मिलत हे उसने टूरा। लपरहा गुटखा खाथे तेकरे बर मरत हस। हाँ, वइसे अइसे हलही, गप ले डारही, हाँसही त ओकर मुँह देखबे त केचकेचा कर। त गा। हे नी, अइसे अइसे बात। गड़बड़ हे नी? हाँसे के बात थोरे हे वो, जीवन में समझे के बात हे। अउ एला समझो दाई ददा हो, बिल्कुल अपन बेटी बेटा, अउ सबले ज्यादा तो मोबाइल ह बिगाड़े। आधा रात के फोन करथे भाई, सब झन सुते गांव भर के, तो फोन करत हे गली में। वो मोदी ले ज्यादा पावर वाला हे का? उसने ला मराव नहीं, तीन चार राह पड़ दे, ओकर ददा ल बता, तोर बेटा का काम हे, आधा रात के फोन करथे। समय के बात अलग हे, तब बीच तोर घर में फोन करना भाई, तोर गली में रेंगे का जरूरत हे? जेकर कोनो नहीं जाए, तीकर खड़े हते हे। धरम बांधा म मर्डर हो गे एक झन लइका के नवापारा में, बढ़िया नौकरी में रहिसे, अउ रोज वो स्कूल के पर्दा में जाके फोन करे आधा रात में, अउ उधर गे होही समझी, हे नी, चाकू में रेत दे रही, पर रहिसे। जवान लइका हे, ओकर नहावन प्रोग्राम में हमन गे रहेन, तब बताइन कइसे होइस गा कथे, वो रोज वो स्कूल के पर्दा में जाके बइठे गा, कोन जनी का करिन ते एला रेत दे रही। चाकू में रेत दिन, मर गे। नवा पतोरा के धरम बांधा ऊंचे के, ओ कुकुर लगाइन, ये लगाइन, का काला कुकुर लगाबे? कतको ऑफिसर मन कहीं करिन, कहीं च नी होइस, जवान बेटा मर गे। ये बात हे, तो कम से कम नियंत्रण रखो पुत्र अउ पुत्री में। अपन लइका कहाँ जात हे, कोन रद्दा म चलत हे, अउ दई ददा ल होश नहीं हे, दूसरा ल थोरे होश रही। अपन लइका ल अपन ल संभालना हे। मोबाइल करत हे, जा बेटी पढ़बे, वो नहीं पढ़े, अइसे अइसे करही। ज्यादा ती में बिगड़त हे, तो कम से कम ये मर्यादा ल बना के रखो। हे नी, गांव म अतका बड़ धर्म काम होत हे, ते ओकरे बर होहे। संस्कार ल बनाना हे, संस्कार बन गे तो कथा सफल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।